माँ, बाबूजी। अरे काय रे, अतिक गोहार काबर पारत हस बे? ये तो सोहन भैया के पार्सल आय, पार्सल। पार्सल? अरे देखत का हस, खोल ना बे। खोलत हों ना त। त खोल ना। अरे, ये तो चिट्ठी घलो हे। पढ़ ना बेटा, पढ़ ना, का लिखे हे? पूज्य बाबूजी प्रणाम। माँ ला चरण छू के प्रणाम। हाँ। अउ किशन ला प्यार। आगे समाचार ये हे कि इहाँ मैं बढ़िया ले सेटल हो गे हँव। हाँ। पेइंग गेस्ट म कमरा घलो मिल गे हे। हाँ। बाबूजी, तोर बर इम्पोर्टेड बंडी भेजत हँव। अउ माँ बर चप्पल भेजत हँव। ले ना वो, पहिर के देखा ना। त गंदा हो जाही, मोर बेटा भेजे हे। ये? तैं काबर अटक गे बे? आघू पढ़। बाबूजी प्रणाम, माँ ला चरण छू के प्रणाम। हाँ, अउ फेर उही ल पढ़त हस। आघू पढ़, आघू। किशन ला नवा नवा कपड़ा पहिरे के, पहिर के बहुत मटमटाए के शौक हे। ओकरे सेती ओखर बर एक ठन नवा शर्ट अउ टोपी भेजत हँव। पहिली पढ़। बाकी सब कुशल मंगल हे, पढ़ाई खतम होतेच मैं गांव वापस आ जाहूँ, माँ के ख्याल रखहू। आपके मंझला बेटा सोहन। अरे कहाँ जात हस बे? मड़ई देखे ल जात हँव। मड़ई बाद में जाबे, पहिली चिट्ठी ल एक घांव पढ़। इही ल के बेर पढ़हूँ, मोरो मड़ई में एक ठन एकदम इम्पोर्टेंट काम हे।